यूहन्ना अध्याय 1, 1 ले लेके 5। आदि म सबले पहिली वचन मसीह रिहिस। सबले पहिली बात मैं चाहत हंव, आप ये समझ लेव कि वचन, अऊ मैं केवल ये किताब के बारे म नइं बोलथंव, फेर उ शब्द, परमेश्वर ले प्रेरित वचन, जे किताब म हवय, उ मसीह हवय। एकर मतलब ये हवय कि हमन ला ओकर करा बड़ आदर ले जायल चाही अऊ हमन ला मूल्य समझेल चाही परमेश्वर के वचन के। आप मन में से बड़ झन जे आज इहाँ हवय, परमेश्वर के वचन के मूल्य समझथे, काबर कि आप ह शुक्रवार के सुबह सबो काम ला छोड़ के समय निकाले हव अऊ परमेश्वर के वचन सुने बर आए हव। बड़ झन ह छुट्टी घलोक ले हे इहाँ आके परमेश्वर के वचन सुने बर। फेर अइसे लाखों लोग मन होही जे मोर आशा अऊ प्रार्थना हे, इस समय देखत होही, जेला ये दुनिया के सबले मूर्खता के काम लगत होही कि असल म एक दिन के छुट्टी लेके जाके सुनव कोनो ला परमेश्वर के वचन ऊपर बोलत होए। आपके घर कहूँ ऊपर बाइबल पड़े होही, धूल ले लबालब, अऊ आप शायद कभो कभार भूले बिसरे हव, ओला खोल के भजन 32 या 23 पढ़त होहू, काबर कि ओकर बारे म आप ह बड़ सुने हव। फेर असल म परमेश्वर के वचन हमर बर बहुत अहमियत रखथे भई। मैं मानथों कि ओला हमर जीवन होएल चाही। ओला हमर आत्मिक भजन होएल चाही। अऊ जइसने हमर प्राकृतिक भोजन होथे, अऊ आप जानथो, यदि आप प्राकृतिक भोजन नहीं करहू, तो कमजोर हो जाहू। मैं मानथों, हमन ला ये समझल चाही कि भोजन हे अक्षरशः एक भोजन हे, जेकर हमन ला जरूरत हवे आत्मिक रूप ले शक्तिशाली रहे बर अऊ अपन क्रूस ऊपर ना चढ़ाए जीवन ला नियंत्रित रखे बर। कतनो के जीव हे, जेला नियंत्रण में रखे के जरूरत हे, अऊ एमे शक्ति हवय। एमे शक्ति हवय, सचमुच। परमेश्वर के वचन म अब्बड़ शक्ति हे। जानथव, पाछू हफ्ता मैं एक ठन इंटरव्यू करत रहेंव, आप ला शायद विश्वास नइ होही, 4 घंटा के इंटरव्यू रिहिस। जानथव, मैं ह अइसे लोग मन से बात करत रहेंव, जे बिल्कुल ऊ समझत नइ रिहिस, अऊ तेकर सेती मोर से अइसे सवाल पूछत रिहिस, जइसे, "आप कइसे जानथव कि ई सच हवय?" मैं कहेंव, "काबर कि ई काम करथे।" यदि आप अपन जीवन ऊपर ये सिद्धांत ला लागू करहू, त ये काम करथे। मोर मतलब, परमेश्वर अतका निर्भय रिहिस कि ओहा कहिस दे के बारे म, "मोला परखव भई, ओला मलाकी म, ओला परखव, सबो दसमांश भंडार म ले आवव कि मोर भवन म भोजन वस्तु रहय, अऊ सेना के यहोवा ह कहिथे कि अइसे करके मोला परखव कि मैं आकाश के झरोखा तुम्हर ऊपर खोल के तुम्हर ऊपर अपरंपरा आशीष के बरसा करथंव, तुम्हर बर नाश करे वाले ला घुड़कहूं। तोर भुइयां ला आशीष मिली, मोला परखव।" ऊ कहिस, "हव।" त ऊ जे विषय ऊपर मोर से बात करत रिहिस, ओ दे के हर पक्ष के बारे म, अऊ आप जानथव, अऊ मैं समझथंव कि लोग मन ह समझथे नइ, अऊ मोला अब समझ में आवत हे, अतका परेशान ये बात नइ करथे, पर मैं सचमुच नइ समझथंव, तेकर सेती आप मोला अतका परेशान नइ करथे। फेर मैं चाहथंव कि काश ऊ समझ जाही, तेकर सेती ओला समझाए के कोशिश म मैं कहेंव, "करके देखव।" लोग मन घृणा करे के बजाय ओला माफ करके देखव, ई देखव कि आप कतेक ज्यादा खुश रहिथव। करके देखव अऊ देखव का नतीजा मिलथे, जब आप अपन शत्रु ले घृणा करे के बजाय ओकर बर प्रार्थना करथव। देखव, फेर परमेश्वर का करथे तुम्हर जीवन में, ओकर संग घलोक का करथे। अऊ ई किताब, ई लाजवाब किताब हे, जेकर से मैं बड़ मया करथंव, मोर जीवन बदल डाले हे। मोर प्रार्थना हे कि आज जब मैं संदेश ला बताहूं, तो कोनो डहार ले मैं उ लोग मन ला समझा देहूं, जे नइ समझथे कि ओकर बर मदद अऊ स्वास्थ्य अऊ आशा अऊ जीवन अऊ बदलाव उपलब्ध हवय परमेश्वर के वचन में। ओला परखव, ओला परखव। मैं आप ला ओला परखे के चुनौती देथंव। केवल बइठ के ए कहे के बजाय कि मैं बाइबल ला समझ नइ पाथंव, त अइसे अनुवाद लेव जे आप समझ सकव। ओला पढ़व, पूर्णतया प्रशंसनीय होही। हमन हाल ही में टीवी ऊपर एक ठन गवाही देखात रहेंव, मैं नइ जानथंव आप सब देखे हो कि नहीं, या फेर वो सबले अद्भुत अऊ प्रशंसनीय गवाही मन में से एक हवय, जे मैं ह अपन जीवन में सुने हंव। वो एक ठन यहूदी आदमी के बारे में रिहिस। एक ठन किताब के ढेर नीचू गिरा दे रिहिस अऊ बॉडलर या बार्नेस या शायद नोबल में, अउ मोर किताब बैटलफील्ड ऑफ the mind घलोक उ ढेर म रिहिस। उ ओला उठा के ऊपर रखत रिहिस। ओकर रुख कुछु अइसने रिहिस कि मोर ऊपर हंसत होए। ओह किताब के पन्ना पलटे शुरू कर दिस। आखिर म ओला दिलचस्पी होइस, ओह खरीद लिस अउ चोरी छिपे ओला घर म ले आइस, काबर कि ओ नइ चाहत रिहिस कि ओकर यहूदी पत्नी ला पता चलय कि एक ठन मसीही लेखिका द्वारा लिखित कुछ भी पढ़त हे अउ नइ जानत रिहिस। फेर ओकर पत्नी घलोक चोरी छिपे बाइबल पढ़त रिहिस अउ ओ नइ चाहत रिहिस कि ओला पता लगय, अउ अइसे करत रिहिस। सो दोनों पति पत्नी बुनियादी रूप ले खोजत रिहिस अपन मसीह ला, उ जवाब ला खोजत रिहिस, अउ दुनों एक दूसर ले छिपाए के कोशिश घलोक करत रिहिस। संक्षेप में बतावत हों, ओहा बैटलफील्ड ऑफ the mind पढ़िस, अउ पढ़े के दौरान ओहा एक ठन बाइबल लिस, ओहा पढ़े ल शुरू करिस। ओकर महान तरीका ले उद्धार हो गे अउ सबू कुछु बने रिहिस। अउ ओकर बाद उ, अब जरा सुनो, ई एक बड़ बने हे। ओकर एक ठन दाई रिहिस, मैं भुला गेंव, ओहा ओकर का उमर बताए रिहिस, फेर उ सचमुच बड़ बुढ़ा गे रिहिस, एक ठन वृद्धाश्रम म रहे। अउ नर्सिंग होम म ओहा अपन दाई ला बतायल शुरू करिस कि ओला अपन मसीहा मिल गे हे। अउ ओकर दाई कहिस, "नहीं, नहीं, मैं नहीं जानत हूँ, मैं नहीं जानना चाहत हूँ।" अउ कोशिश करिस दाई ला बाइबिल पढ़ाए के, कहत रही, "नहीं, नहीं, नहीं, नहीं।" वो अतेक चालाक रहिस कि ओह प्रार्थना करे कि यदि ओकर से ना करवाए पाए, तो परमेश्वर कोनो दूसर ला भेजे जे कर सके। ऐसे होइस कि एक ठन नर्स रहिस उ नर्सिंग होम में, अउ एक दिन अपन बाइबिल ला ओला ओही डहार छोड़ के चल गिस, अउ ओकर दाई ओला पढ़े ल शुरू कर दिस। ओकर लइका ह फिर कहिस, "दाई, अब काबर कि ऊ एला भूल गे हे, आप मत्ती, मरकुस, लूका, यूहन्ना पढ़व, ओला जरूर पढ़व, पढ़ के बताओ कि आप का सोचथव।" दाई पढ़े ल शुरू करिस, अउ ऊ तरीका बड़ मूल्यवान रहिस, जेह कहिस, ऊ कहिस, "आप ला पता लगही, एक ठन पूरा यहूदी कहानी है। आप ओमे अपन अपन रब्बी ला देखू, आप नियम ला देखू, सबो कुछ देखू, सब कुछ हवय। मोर मतलब, एक ठन यहूदी कहानी हवय, अउ ओला पढ़े ल चाही।" ओकर बाद ऊ कहिस, "कतेक झन ह ऊ प्रोग्राम ला देखे रिहिस?" ऊ कहिस, "मोर दाई ह आखिरकार कहिस, ऊ हमेशा ले उहिचे रिहिस। फेर हमन ओला ना देखे पाए रहेन, हमेशा उही रिहिस वो।" अउ ओहा अपन जीवन मसीह ला दे दिस। अउ तेकर सेती ई संभव हवय कि आप बर घलोक एमे जवाब होय, जे हमेशा ले उहाँ रिहिस, फेर आप ओला देख नइ पात रहेव अउ आपसे वो छूट गे रिहिस। परमेश्वर के वचन ला अपन जीवन म एक ठन मौका देव। का कोनो एकर ऊपर आमीन कही? बोलो, कहो भाई आमीन। हव, आदि म वचन रिहिस। मोर विचार ले मैं उहाँ ऊपर रहेंव शायद। ठीक है, आदि म सबले पहिली वचन मसीह रिहिस, अउ वचन परमेश्वर संग रिहिस, अउ वचन परमेश्वर रिहिस, अउ इही आदि म परमेश्वर के संग रिहिस। सबो कुछु ओकर द्वारा उत्पन्न होइस, अउ जे कुछु उत्पन्न होइस, ओमे से कोनो भी वस्तु ओकर बिना उत्पन्न नइ होइस। ओमे जीवन रिहिस, अउ उ जीवन इंसान के ज्योति रिहिस। मोला हमेशा ले कहिना बने लगथे कि परमेश्वर के वचन म जीवन हवय। सच त ई हवय कि एक समय ऊपर हमर टीवी प्रोग्राम अउ हमर सेवकाई के नाव लाइफ इन the word रिहिस, अउ हमन ह ओला बदलेन अलग-अलग कारण बर। एक त ए कि लोग मन ओला समझत नइ रिहिस, तेकर सेती मोला लाइफ इन the word ऊपर मेल भेजत रिहिस, जबकि वो लाइफ इन the word रिहिस, तेकर सेती मैं सोचेंव शायद एंजॉइंग एवरीडे लाइफ बने रही। अउ जरूरी है कि हमन उ लोग मन के मांग पूरा करें, जेला मदद के जरूरत है। फेर मैं नइ जानत रहेंव कि ओला ओकर जरूरत हवे, तेकर सेती हमन ई शीर्षक ले धार्मिक आवरण उतार डारेन, ई सोच के कि सबो झन अपन जीवन के आनंद उठायल चाहत हे। मोर विचार ले ये बने कदम है। अउ ज्योति अंधकार ला चमकाथे, अंधकार ह ओला ग्रहण नइ करिस, अपन म मिलाइस अउ चुराइस नइ। आप एकर मतलब जानो, ई प्रकाश है, अउ जब भी आप प्रकाश ला अपन व्यक्तिगत अंधियारा में ले जाथो, तो अंधियारा उहाँ नइ रह सकथे। जिहाँ प्रकाश ला ले जाथव, परमेश्वर के वचन ला ले जाथव, तो जो अंधेरा जे आपके मन में हवय, भावना में है, ओला जे आपके अतीत में हवय, ओला जे आपके आर्थिक हालात में है, ओला जे आपके संबंध में हवय, ई एक ठन असली किताब हवय, जेमे असली जवाब हवय, असली लोग मन बर जे असली फल उत्पन्न करथे। हमन इहाँ केवल तेकर सेती नहीं आथन कि एक धार्मिक बनेन, ये असली हवय, परमेश्वर के वचन में आपके जीवन ला बदले के शक्ति हवय। यीशु ह यूहन्ना 6:63 में कहिस, "मोर बात वो आत्मा हवय अउ जीवन घलोक हवय।" ई शब्द कोनो सामान्य शब्द नहीं है, ई अलौकिक शक्ति ले भरपूर शब्द है अउ ओमे योग्यता होथे भीतर जाए के। आप सुनथो, ई आपके मन के नवीनीकरण घलोक करथे। आप ला ई देखे ल चाही, जे मैं कतेक घांव इहाँ ऊपर ले देखथों, जब मैं कुछु कहिथों, तो अचानक उहाँ कोनो के रुलाई छूट जाथे, ओकर आत्मा ले आशा टकराथे। आज मैं ह देखेंव, जब मार्टिन हमर अगुवाई करत रिहिस आराधना में, अउ वो गीत पूरा डहार ले परमेश्वर के वचन ले भरे रिहिस, मैं ह लोग मन ला अक्षरशः अपन हाथ अउ घुटना ऊपर रोत अउ सिसकत देखेंव। अब मोला समझ आइस कि ओकर बर आशा उपलब्ध हे। परमेश्वर के वचन द्वारा मैं चाहत हूँ, आप ये जान लेव, चाहे आप दुनिया में जिहाँ भी हो और जिहाँ भी देखते हो, आप जे देश में भी हो, आप ला निराश नहीं होना है, आप असहाय नहीं हो, काबर कि एक परमेश्वर है जो जीवित है और आपसे मया करथे, व्यक्तिगत रूप ले आप ला मया करथे, आपके मदद करे ल चाहथे। आप ओकर संग संबंध बना सकथो, परमेश्वर के वचन के अध्ययन द्वारा ओला जान सकथो। आमीन। काली रात मोला एक अलौकिक अनुभव होइस, तेकर सेती मैं बाहर जाके सामान खरीदे। मैं सोचेंव, मोला शायद इहाँ एकर से थोड़किन मदद मिलही। आज सुबह स्टारबक्स वगैरह कहूँ जाथो, कोनो जहाज म, अउ सब अपन पसंद के किताब लेके, चलो, हमन अखबार घलोक पढ़थन भई। एमे बड़ अकन बने बात हे। हाँ, बहुत बढ़िया बात लिखे हे। टाइगर वुड्स के शानदार वापसी, हमन ओकर बारे में पढ़ सकथन। मास्टर्स गोल्फ टूर्नामेंट में ओकर शानदार वापसी के बारे में हमन एला खोल के ओकर मालिक के बारे में पढ़ सकथन। का आप जानथो भाई, कभो कभार मैं कोनो ला स्टारबक्स के वचन पढ़ल देखथों, मोर इच्छा होथे जाके ओला बधाई दे के, अउ मैं सोचथों, "ई होशियार अउ समझदार, बुद्धिमान इंसान हवय।" फेर ओकर जैसे हर एक के बदला में हमन कतेक हजार झन ला देखथन, जे इस सामग्री ला पढ़थे। इहाँ ऊपर एक सचमुच बने लेख हवय, समतल भुइयां ऊपर एक अउ धूल के गड्ढा चिंता के कारण बने हे, एकर से मोला बड़ मदद मिलही। ए हो, एक ठन पुराने इंसानी खोपड़ी के चित्र हवय, थोड़किन डरावना दिखथे भई। अहो, शेष हमन ला बताथे इंसान के दिमाग कइसने होइस। सो मैं लेख ला पढ़ सकथंव, अउ मोला बताही परमेश्वर नइ हे, अउ ओहा मोला नइ बनाए हे। कोनो समय कोनो कीड़ा रेंगत होए, कहूँ कोनो तट ऊपर आइस अउ विकसित होए लगिस। मोला पता रिहिस कि मोर बर कोनो आशा नइ रिहिस, अउ अब मोला विश्वास हे, काबर कि परमेश्वर के अस्तित्व नइ हे, ना ही दूसर अलौकिक चीज के। इहाँ एक अउ कहानी हवय, एक ठन टीवी प्रचारक के बारे म, जेकर हवाई जहाज हे। ई सबो झन ला नाराज घलोक करथे भई, अउ कोनो भी सुसमाचार बर देल नइ चाहथे। ओकर अलावा एक व्हेल ऊपर लिखे हवय, ओकर अलावा केंद्रीय सरकार के बारे म कुछु लिखे हे वगैरह। ओ, कुछ वस्तु मन जेला हमन खरीद सकथन, हमन जाके ई नवा गाड़ी खरीद सकथन अउ जादा कर्जा में डूब सकथन भई। चलो देखथन, एमे अउ का हे भई, देखथन। आर्थिक खंड भाग म का लिखे हे? वाह, शेयर के भाव बढ़ गे। ओ, फेर कइसे मूर्खता ही लिखे हे। अइसे स्थिति बने लगथे, फेर आप ला खुश नइ होयल चाही, काबर कि ओला तुरंत बाद में वो बिगड़ भी सकथे। लेख में बिल्कुल यही लिखे हे, फेर मैं एला बाहर निकाल सकथों, फेर मोला एकर डहार ध्यान नइ देना हे, मैं जान सकथों कि परमेश्वर बर सबो कुछु संभव हवय, चाहे अखबार म जे कुछु भी लिखे होय, परमेश्वर मोर डहार हवय, अउ यदि परमेश्वर मोर डहार हवय, त कौन मोरे विरुद्ध हो सकथे? परमेश्वर मोर डहार हवय, त मोला काकर डर हवय? मैं अपन सबो बने चीज इहाँ नीचू नइ खोयल चाहत हों भई। एकर कारण ई हवय कि एमे कुछ ऐसे बात है जे आप ला जाने ल चाहिस। आपके जीवन पहली जैसे नहीं रही यदि आप ये सब नहीं करहू जे मैं आज देखेंव। मैं आज कुछ पत्रिका लेंव, ओमे लगभग हर पन्ना उलट के एक ठन आधा नंगा औरत के चित्र रिहिस ओमे। ये सचमुच प्रोत्साहित करथे, ओह बिकनी पहिरे रिहिस, शरीर ला कम ढकथे, दिखाथे ज्यादा, अउ आप नतीजा जानथो। मोला ओकर बारे में नहीं बोलना है ज्यादा। चलो, बने, नवा प्रेमिका हा सबो राज ला। मोर 2 बरस के मया संबंध अखबार एकर से भरे हे। आओ देखथन, हमन केवल ये सबो देखे वाले हैं। अंगरक्षक हा सबो राज खोल डारिस। मैं वो कलाकार के नाव नहीं लिहूं, अमुक के असली रूप सामने आए हे। ओकर अबो भी घलोक अपन पूर्व प्रेमी ले संबंध है। मैं सचमुच उत्साहित होवत हूँ अउ बने अनुभव करत हूँ अउ दिन के सामना करे बर तैयार हूँ। मैं सचमुच उत्साहित हूँ, बहुत। हो! मैं बड़ शक्तिशाली महसूस करत हूँ, कोनो भी चीज के सामना कर सकत हूँ। वो अपन स्टाफ ऊपर बरसत रहिथे, असल में ओकर दिमागी हालत ठीक नहीं है। एक अउ फिल्मी कलाकार है जे पतला होए बर बेचैन है, पतला होए के कोशिश में खुद ला मार डारे है। एक अउ तलाक के कहानी, कोनो दूसर ह अपन समलिंगी होए के बात स्वीकार करिस। देखो, तो चलो, ओमे से एक ठन लेथन, चलो, ओमे से एक ठन। पंसारी के दुकान ऊपर मिलथे, ओमे लिखे है, "हव, कुकुर के लड़ाई के कहानी।" मोला एमे दिलचस्पी हवय भाई, कुकुर के लड़ाई, हिंसक कुत्ता एक दूसर ला मारे के कोशिश मा। वाह, वाह भाई, मोला बढ़िया लगथे। मतलब कोनो शिक्षित इंसान आप जानथो, जब हमन एला अइसने देखथन, जैसे मैं अब देखथों, तो हमन ला ये पूरा समझ में आ जाथे। फिर मैं कहना चाहता हूँ, मैं शैतान ले बड़ नाराज हूँ, काबर कि ओ हा परमेश्वर के वचन के अद्भुत सुंदरता ला लोग मन ला छिपाए हे, अउ ओ मन असल मा छलावा में आके सोचथे कि ओमन बाइबल ला समझ नहीं सकथन, तेकर सेती ओला पढ़े के कोनो लाभ नहीं है। अउ ई बात बिल्कुल सच नहीं हवय। यदि आप ये किताब करा प्रार्थना करके जाहू अउ परमेश्वर ले कहू कि वो आप ला समझाही, ओमन एला समझाही, अउ चाहे आप एला अपन पूरा मन ले नहीं समझ पाहू, आपके दिल के गहराई में पहुंच के आपके जीवन ला बदल दिही। आमीन। हमन बात करथन, वचन ह शरीर धारण करिस अउ ऊ आइस अउ इंसान मन के बीच रहिस। वचन यानी हमर प्रभु मसीह आदि ले हमर संग रिहिस। ओकर बिना एक भी चीज उत्पन्न नई होए रिहिस। ओकर द्वारा सबो कुछ बनाए के रिहिस। ओहा शरीर धारण करिस अउ आके हमर बीच में रहिस। ऊ मरिस। ई वचन हमर पाप बर मरिस। ऊ क्रूस ऊपर गिस, हमर बदला में मरिस। अउ अब ऊ हमर दिल म जियल चाहत हे। आइंदा कभो परमेश्वर के वचन करा अइसने झन जाओ। जइसने ऊ कोनो कर्तव्य होय, जइसे आपके परमेश्वर के प्रति कोनो फर्ज है, हर दिन एक ठन अध्याय पढ़े के, ओला दायित्व मान के, ओकर करा अइसे जाओ मानो वो आपके जीवन होय। अइसे, ई मोर जीवन है, ई मोर भोजन है, एकर से मोला आशीष मिलथे, ई मोला बचाथे। जब मैं मुश्किल में होथों, अंधियारा में मोर उजियारा है, ई निराशा में मोर आशा है। मैं लोग मन ला परमेश्वर के मया अउ ओकर सम्मान करत देखे ल चाहत हौं। असल म मैं उ बात ला ऊपर उठ चुके हौं, जे लोग मन सोचथे, अउ मैं आप ला बताल चाहत हौं, कतेक मौका आथे। मैं बाइबल ला चूमथों, कतेक गला ले लगाथों, चूमथों। मोला सुरता है, मैं कैसे रहे हूँ ई वचन ले पहिली, मोला सुरता है। जब यदि सब मोर मर्जी के अनुसार नहीं होत रिहिस, मैं केवल एक ही प्रतिक्रिया जानत रहे हूँ, जे रिहिस दिन भर नाराज और दुखी रहना। और ए हा मोला आजाद करे है, और मैं अपन मर्जी में चले ऊपर घलो खुश रह सकथों। ई कतेक बड़ बात होथे, जब आपके मर्जी ना चले ऊपर आप दिन भर खुश रह सकथो। कुछ सोचथे, "नहीं, मैं अभी उस स्थिति में नहीं पहुंची हूँ।" हाँ, ठीक है। परमेश्वर के वचन में, बाइबल में, 2 तीमुथियुस में कहे हे कि वचन हमन ला आश्वस्त करथे, फटकारथे, दोष बताथे, चेतावनी देथे, समझाथे अउ प्रोत्साहित घलोक करथे। 2 तीमुथियुस 3:16 में कहे गे हे। वो हमन ला सिखाथे, हमन ला हमर दोष बताथे अउ हमन ला धर्म के शिक्षा देथे। बड़ मूल्यवान किताब हवय, वचन हमन से बात करथे। का कभो वचन ह आपसे बात करिस, जब आप बड़ संकट में रहे हो या जब आप कोनो निर्णय ले वाले होथो कि अचानक आपके द्वारा सुने कोई वचन आप ला भीतरी सुनाई देथे, तब आप कहथो, "बने होही यदि मैं नहीं करहूँ।" व्यवस्था विवरण 4 डहार चलो। मैं सिखाथों कि मसीह में होए के का मतलब है। मैं संदेश जे समझायल चाहत हों कि मसीह में रहे के अर्थ है वचन में रहना, अउ ओकर हमर जीवन के महत्वपूर्ण हिस्सा होथे। हमन ला हर दिन केवल थोड़किन बड़ नहीं पढ़ना है, फेर ओला मया करना है, ओकर ऊपर ध्यान लगाना है, ओकर अनुसार जीना है, अउ ओला अपन जीवन के गुण के मानक बनाना है। मैं ह काली रात दू ठन वचन ले शुरुआत करे रहेंव। एक ठन ई रिहिस कि यदि हमन ला सचमुच राज्य में प्रवेश करना होय, त ई जरूरी हवय कि हमन ला ओला अपन जीवन के कोनो कानून के जैसे ना समझे, फेर राज्य में प्रवेश करे बर हमन ला ओकर डहार एक ठन नानकुन बच्चा जैसे जायल चाही। एक ठन वचन जेकर बारे म पौलुस कहे रिहिस, जिहाँ ओहा कहे रिहिस, "मोला बड़ डर है कि शैतान तोला छले वाले है अउ तोला दूर ले जाही।" सुनव, ओहा का करे रिहिस। "मोला बड़ डर हवय कि शैतान तोला छले वाले हे।" सुनव, ओहा का कहे रिहिस। उ सरलता ले जे मसीह म मिलथे, बच्चा मन जैसे। सरलता कौन से जे परमेश्वर चाहत हे? ये बड़ा आसान हवय। परमेश्वर के वचन, मैं ओकर पर विश्वास करथों सबले ज्यादा। हमेशा हर बात मोला समझ नहीं आथे, फेर मोला ओकर पर विश्वास हे। मैं अपन विचार ले ज्यादा ओकर पर विश्वास करथों। ओकर ऊपर दूसर लोग मन ले बात ले ज्यादा विश्वास करथों। ओकर ऊपर अपन भावना ले ज्यादा विश्वास करथों। मैं हमेशा 100% सफल नहीं होथों, फेर मैं प्रगति कर रहे हों, रास्ता में हों। आमीन। इस्राएली मन ला मिस्र ले बंधन मुक्त करे गे रिहिस, अउ उ हमर नवा सिरा ले जन्म ले के समान हवय। जब आप मसीह ला मुक्तिदाता स्वीकार करथो, शुरुआत में आप सोचथो, आप ला अपन सबो जीवन में कोनो अउ चीज के जरूरत नहीं पड़ही, बड़ बने लगथे। उ शांति महसूस करना जे आप करथो, जब शुरू में आपके पाप माफ करे गे जाथे, उ होथे। कतेक झन ला सुरता है परमेश्वर संग आपके चाल के शुरू के रोमांचक मया, जब आप कोनो चीज के चिंता नहीं करत रहो, हर बखत केवल प्रभु के गुण, अउ परमेश्वर की स्तुति। अउ आप ह उ सब महान चीज ला देखे जे आप बर उपलब्ध रहिस। फेर अफसोस, आप ला जंगल में से एक ठन छोट यात्रा करे ल पड़थे उहाँ पहुँचे बर। जंगल इस्राएली मन बर अक्षरशः जंगल रहिस, फेर हमर बर उ जीव ला पार करे के एक ठन यात्रा होथे। ऊपर उठना है भावना ला, इच्छा ला अउ विचार द्वारा जिए के, काबर कि हमन आत्मा हवन अउ उ हमर अस्तित्व के सबले गहरा हिस्सा है। आगू हिस्सा हमर जीव होथे, जे हवय हमर मन, इच्छा अउ भावना, अउ ओकर बाद हमर शरीर होथे। परमेश्वर चाहथे हमर आत्मा में आके कुछ करे। हमर आत्मा में जे होथे, हमर जीव के रद्दा ले बाहर आए लगथे, हमर सोच म आ जाथे, हमर भावना में, हमर दिल म, हमर जीवन म आथे, हमर बात म घलोक। वो हर चीज म शामिल होए ल चाहथे। आप कभो ध्यान दे है कि परमेश्वर आपके सबो काम में हस्तक्षेप करे ल चाहथे? कुछ ऐसे बात जेमे आप बिल्कुल नहीं चाहत हो, ओमन घलोक हस्तक्षेप। तेकर सेती आपके द्वारा मसीह ला अपन मुक्तिदाता ग्रहण करे के बाद आपके जीव में एक काम करे जाथे, वो जरूरी होथे, आप ला सीखे ल होथे कैसे अलग तरीका ले सोचना है, बातचीत करना है। अउ हमन ओला जंगल के सफर कह सकथन, अउ ओकर संबंध होथे बगावत अउ अड़ियल होए से, अउ हमन ला कतेक समय लगथे ओला करे अउ त्यागे में। हमन जतका जल्दी परमेश्वर ला ओ करल देबो, जेला वैसने घलोक करना, हमन ला ओतेक शांति होही। फेर मैं एक बतावत हूँ बात, आप ही नहीं जानथो, एकर से आपके आँखी सचमुच खुल जाई। परमेश्वर आपसे कुछ कहे हे, आप परमेश्वर के वचन में कुछ देखे हो कि कोनो विशेष तरीका है जेकर द्वारा परमेश्वर कुछ करे ल चाहथे, महत्वपूर्ण नहीं आप ओकर से सहमत हो या नहीं। आप ला या तो ओकर बात माने ल होही या दुखी रहे ल होही। ये अतका सरल बात है। आप जतका जल्दी परमेश्वर ला जीवन में परमेश्वर बने ल देहू, आप अतेक खुश होहू, बहुत खुश होहू। मसीह के विश्वासी होए के कारण हमन परमेश्वर के वचन के बारे में बड़ सुनथन। फेर मैं ह निश्चित करे ल चाहत हूँ कि आप समझ लेवो कि परमेश्वर के वचन ले ज्यादा मूल्यवान कुछ नहीं है। वो हमन ला रद्दा दिखाथे, वो हमन ला रद्दा दिखाथे, वो जीवन जिए के जे परमेश्वर चाहत हे कि हमन जियन, ताकि हमन ला उ आनंद मिले जे उ चाहत हे कि हमन ला मिले। परमेश्वर के वचन हमन ला प्रोत्साहित करथे, हमन ला सुधारथे, आश्वस्त करथे, हमन ला फटकारथे घलोक, हमन ला दंड देथे, फेर ऊ हमन ला ई घलोक बताथे कि हमन ओमे कौन हवन, अऊ ई सीखना सचमुच बने होथे। परमेश्वर आपसे मया करथे, ओह आप ला बनाए हे कोनो अद्भुत काम बर, अऊ आप ओकर से वंचित नहीं रहल चाहत हो। परमेश्वर की कृपा आप पे रहे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अऊ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अऊ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।